यं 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 यक्षरूपं दशदिशविदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं धं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटितनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घगघगघटितं गर्जरं घोरनाथं कं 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 कालपाशं दृकदृकदृकितं ज्वलितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणामत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ललितं दीर्घजिह्वाकरालं धूं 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 धूम्रवर्णं स्फुटविकुटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितनुनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वाचलचलचलिताचालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 षड्गहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालिकेलिप्रदाहानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं हौं हौङ्कारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवं स्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं थं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं टं टङ्कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् इत्येवं कामयुक्तं प्रपठति नियतं भैरवस्याष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनीशाकिनीनां नश्येदि व्याघ्रसर्पहुत वहसलिते राजशंसस्य शून्यं सर्वा नश्यन्ति दूरं विपद इति भृशं चिन्तनात् सर्वसिद्धं
भैरवस्याष्टकमिदं स्यान्मानं यः पठेन्नरः स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरः। सिन्धूरारुणगात्रं च सर्वजर्मविनिर्मितं मुकुटाग्र्योदरं देवं भैरवं प्रणमाम्यहम् इति तीक्ष्णदंष्ट्राकालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रेमलोलं करालं नमः भैरवं काशिकाक्षेत्रपालं। स्वस्ति।